नेशनल हाईवे 144A, Jammu Akhnoor आह्ला जेह्ड़ा रोड दा कम्म लग्गे दा, कि कदूं तोड़ी पूरा होना, कदूं स्मूथली गड्डियां चलनगियां, एह् स्यापा जेह्ड़ा एह् पेदा। अखनूर दे जेह्ड़े विधायक न मोहन लाल, एक्स एसएसपी, उ'नें विधान सभा दे बिच एह् मुद्दा चुक्केआ कि भाई दस्सो, इन्ने चिरा दा कम्म लग्गे दा, तुसें कदूं पूरा करना ऐ? जम्मू अखनूर हाईवे दा कम्म कदूं कंप्लीट होग? ओह्दे च विधान सभा दे अंदर जम्मू कश्मीरा दे डिप्टी सीएम सुरेंद्र चौधरी होरें जवाब दित्ता। उ'नें आखेआ कि 2026 दे मध्य दे बिच कम्म जेह्ड़ा ऐ सारा पूरा होई जाग। इक ते उ'नें कल्ला दी गै डेट देई ओड़ी, मतलब अज्जै दी, कि अज्ज तोड़ी इक पूरा होई जाना, 31 मार्च 2026 आह्ला। ओह् पता निं हून चला दा जां नेईं ऐ, ओह् लोक जेह्ड़े चलदे न इस रोड पर उ'नेंगी गै पता। पर विधान सभा च उ'नें जवाब देई ओड़ेआ। उ'नें आखेआ कि जम्मू अखनूर फोर लेन दा जेह्ड़ा कम्म ऐ, एह्दा जेह्ड़ा पैह्ला चरण ऐ, पैकेज 1 जेह्ड़ा ऐ, पैकेज 1, ओह् 31 मार्च 2026 गी पूरा होई जाना, मतलब अज्जा दे दिन शामी तोड़ी। में ताइयें पुच्छेआ तुसें कि अगर कम्म लग्गे दा कुतै ते पूरा होई जंदा ते ओह्दे फोटो शोटो अगर लब्भी जान सानूं भेजी ओड़ेओ। ओह् विधान सभा च बोले दा। ते दूआ ओह् बोला दे न कि पैकेज 2 जेह्ड़ा ऐ ओह् पूरा होई चुके दा ऐ ते पैकेज 3 जेह्ड़ा ऐ एह् अप्रैल 2026 गी पूरा होई जाना। ते कुल मलाइयै इस्सै जेह्ड़े साल दे एंड कोला पैह्ले पैह्ले जम्मू अखनूर फोर लेन जेह्ड़ा ऐ पूरा होई जाग, और मिगी लगदा होई बी जाग। और एह्दे कन्नै लोकें गी बड़ा फायदा होग। इक ते ट्रैफिक कोला निजात मिलग, जेह्ड़े जाम लगदे न अखनूर कोला पैह्ले पैह्ले, अखनूर च जेह्ड़ा जाम लगदा ऐ, ओह् बड़ा बुरा हाल ऐ, ओह्दी गल्ल गै छड्डी देओ। ओह्दे पर मते बारी असें वीडियो बी चलाया। पर एह् ऐ फोर लेन दा जम्मू टू अखनूर। एह्दे च उ'नें दस्सेआ कि कुछ डिस्टर्बेंस रेहियां नैह्रें दे डाइवर्जन कन्नै, जां फिर ट्रैफिक दा, जां फिर कोई होर मुद्दे जेह्ड़े आई गे, उस बजह कन्नै कम्म डिले होएआ। लेकिन इस केह्ड़े साल दे मध्य, मध्य मीन्स कि अप्रैल मई दे बिच लाई लैओ, ज्यादा कोला ज्यादा, चलो दिसंबर तोड़ी बी तुस पूरा करी ओड़ो फोर लेन, ते बहुत बधिया ऐ। लोकें गी थोह्ड़ा फर्क पेई जाग, आने जाने दी आवाजाही जेह्ड़ी ऐ ओह्दे च दिक्कत नेईं रौह्ग, क्योंकि एह् फोर लेन बनने कन्नै मते सारे लोकें गी फायदा होग, जि'नें रजौरी पुंछ जाना ऐ जां खौड़ पलाएं आह्ले जाना। नेईं ते तुसें पता, पैह्लें घैंटे, 2-2 घैंटे लग्गी जंदे हे जामा च गै फसे दे। और खास करियै ब्याहें दे सीजने पर ते केईं बारी लाड़ा मोटरसैकल पर चलियै लेई जंदे हे, "लेई जाओ भाई, मिलनी ते कराओ मुड़े दे प्यो गी ते मामे गी ते पजाओ कुसै चली, बाकी बरात आपे जाम जिसलै खत्म होग ते उसलै आई जाग।" क्योंकि मते सारे हाल है गै दौनें साइडें पर न, जम्मू कोला लेइयै ते अखनूर तक्कर। ते ब्याहें बिच बड़ा रश रौंह्दा हा। ते हून अगर फोर लेन बनदा ऐ, इ'यां बी थोह्ड़ा फर्क पेई गेदा हून मुट्ठी तक्कर फ्लाईओवर बनने कन्नै। मते सारे हाल जेह्ड़े साइडें सूइडें पलौड़े आह्ले जां दूए पिच्छें रेही गे तलाब तिल्लो आह्ले, थोह्ड़ा जेहा रश घटी गेदा ऐ। ते एह् फ्लाईओवर कन्नै होआ, हून अग्गें फोर लेन अगर बनदा ऐ, ओह्दे कन्नै लोकें गी बड़ा ज्यादा लब्भग ओह्दे कन्नै लाभ। और जेह्ड़े विधायक न अखनूर आह्ले, उ'नें इस मसले गी पुच्छेआ हा और ओह्दा जवाब बी सरकार ने दित्ता ऐ। ते साथियो, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुं'दी सरकार, तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। हून तुसेंगी दस्सने आं इक दूआ वीडियो साढ़ा, एह् बिश्नाह दा। बिश्नाह विधान सभा दे बिच बार्डर पर ग्रां ऐ कोठे चानना, जीरो लाइन कोला कोई 300 मीटर पैह्ले। उत्थूं दा गहार सिंह होर ने, उ'नें सानूं इक वीडियो भेजे दा ऐ कि डाक्टर जी भगत होर जेह्ड़े साढ़े एमएलए न, उ'नेंगी थोह्ड़ा जेहा अपील कीती दी ऐ कि ओह् थोह्ड़ा संज्ञान लैन इस मसले दा। इस ग्रां दे बिच गलियें दी हालत खस्ता ऐ, नालियें दी हालत खस्ता ऐ, पीएचई ने जेह्ड़ियां पाइपां पाई दियां न, ओह्दा पानी जगह जगह दा लीक होआ दा, उस बजह कन्नै पूरा रोड बी खराब ऐ, गलियां बी खराब होई गेइयां न, नालियें बिच बी बड़ा बुरा हाल होई गेदा ऐ। तो ओह् चांह्दे न कि एमएलए राजीव भगत होर बिश्नाह आह्ले थोह्ड़ा संज्ञान लैन ते कोठे चानने च बी कोई इस बारी कम्म कराई ओड़न, ताकि लोक बी आखन कि साढ़े जेह्ड़े विधायक हे, उ'नें कम्म कीता। बिल्कुल एंड बार्डर पर ग्रां कोठे चानना। ते गहार सिंह हुंदी अपील ऐ, डाक्टर राजीव भगत होर, तुसेंगी अस लिंक भेजी ओड़गे ते डाक्टर साहब थोह्ड़ा ध्यान देओ इस बक्खी बी। एह् बेचारा लास्ट ग्रां जी ऐ ते इं'दे बी लोकें दी थोह्ड़ी जेही सुध बुद्ध लेई लैओ, गलियें नालियें दा कम्म जेह्ड़ा होंदा कंप्लीट होई जा। ते पवन जी, राम राम। में गहार सिंह, पिंड कोठे चानना, बार्डर तों जीरो लाइन तों 300 मीटर पिच्छे जी साढ़ा पिंड ऐ। एह् दिक्खो, साढ़े जेह्ड़े गलियां न पिंड दियां, एह् दिक्खो पूरियां महाराज खराब, मतलब कि नालियां दिक्खो, नालियें कंडीशन दिक्खो, साढ़े जेह्ड़े विधायक न श्री राजीव भगत होर, उ'नेंगी बी इस बार्डर दे ग्रां पर कोई मतलब ध्यान देना चाहिदा। ते एह् दिक्खो तुसी, एह् जल शक्ति विभाग ने जेह्ड़ा पानी दा केह् प्लान हा महाराज, पूरी पूरी सड़क गी पूरा खराब करी दित्ते दा। मुड़ के ना कोई सड़क बनी, ना किश। ते एह् दिक्खो, साढ़े नाली दी हालत दिक्खो पिंड दी। असीं बी इ'नेंगी महाराज वोट दित्ते दे न। खैर, वोट ना दित्ते, एमएलए सारें सांझा होंदा। ते इत्थै ते बार्डर ते महाराज कोई बी डेवलपमेंट नहीं करा दे। पिच्छे हां हर नहीं वीडियो दिक्खे दे, पिच्छे दे महाराज रोड ही बना दे लोक, रोड ही बना दे न, हर कम्म डेवलपमेंट करन। बार्डर ते दिक्खो ना, बार्डर ते बिल्कुल जीरो डेवलपमेंट। ते बड़ी गै महाराज खस्ता हालत ऐ गली नालियें दी। ओह्दे बाद च अग्गें इक वीडियो साढ़े कोल भेजे दा विनोद कमसी होरें, एह् ऐ प्रियदर्शनी लेन, पाटा पलौड़ा बिच, एह् ऐ वार्ड नंबर 41। ओह् आखा दे न कि स्मार्ट सिटी दा स्हेई जेह्ड़ा कम्म ऐ, ओह् साढ़े इलाके च ऐ। एमएलए अरविंद गुप्ता होर न, इं'दा एरिया पौंदा ऐ जम्मू वैस्ट आह्ले। ते एमएलए साहब, अस तुसेंगी बी एह्कड़ा लिंक भेजगे, पैह्लें बी असें इक मुद्दा चुक्केआ इत्थूं दा। एह् थोह्ड़ा जेहा इस बक्खी ध्यान देओ। एह् प्रियदर्शनी लेन ऐ पाटा पलौड़ा च, वार्ड नंबर 41 दे बिच। इत्थै ड्रेनेज सिस्टम बिल्कुल जीरो होई गेदा ऐ। और फोटो भेजे दे उ'नें, तुस दिक्खो, बहुत बुरी हालत ऐ इत्थूं दी। ओह् आखा दे असें शिकायत पाई ही म्युनिसिपल कमेटी आह्लें ने, जेह्ड़ा जेएमसी दा पोर्टल ऐ, जित्थै स्मार्ट सिटी दा लोक शिकायतां पांदे न, ते उ'नें लिखी ओड़ेआ डिस्पोज, मतलब कम्म होई गेदा। ते होए दा कक्ख बी निं ग्राउंड पर। ते अरविंद गुप्ता जी, थोह्ड़ा जेहा तुस दिक्खी लैएओ इसी प्रायोरिटी पर, क्योंकि एह् भाई साहब न उत्थूं दे, विकास कमसी होर न, इ'नें सानूं उत्थूं भेजे दा, विनोद होर निं, विकास कमसी होर न, प्रियदर्शनी लेन, वार्ड नंबर 41। ओह्दे बाद च उपजीत सिंह जम्वाल ने, सचानी तों एक्स पंच ने, इं'दा इक मुद्दा उत्थै ग्राउंड दा, प्ले ग्राउंड चाहिदी ऐ। राया बी ऐ, बगूना बी ऐ, सचानी बिच इक प्ले ग्राउंड चाहिदी ऐ। और इस बारे च एह् दो तिन्न बारी मंत्री सतीश शर्मा होरें गी मिली आए न, ते उत्थूं दे बच्चे बी जेह्ड़े न, ओह् मंत्री सतीश शर्मा हुंदे अग्गें अपील करा दे न। ओह् आखा दे न कि तुसें वादा कीता हा कि में उत्थै आंगा मौके पर आनियै, ते थुआढ़ा इ'यै प्रीति भोज बी करगे ते कन्नै तुं'दी ग्राउंड दा बी मसला हल करी ओड़गे। तो आखदे कि 9 म्हीने होई गे न हून, दो त्रै बारी इं'दे घरा दे चक्कर लाई बैठे न, ते इक स्पोर्ट्स मंत्री इक बारी औन ते बच्चें गी ग्राउंड देन, उत्थै जगह निं ऐ खेलने दी। रोड दे उप्पर बच्चे बेचारे जेह्ड़े क्रिकेट खेला दे न, और बच्चें दी बी अपील सुन लैओ, एह् वीडियो ते फोटो उत्थूं आए दे न। ते उपजीत सिंह जम्वाल होर चांह्दे न कि इक बारी मंत्री साहब टूर करी लैन ते स्कूल दी ग्राउंड देई ओड़न इत्थै, ताकि बच्चें गी खेलने दी कोई जगह लब्भी जा। और खेलना ग्राएं पिंडें च इसलै इ'यां बी जरूरी ऐ कि बच्चें गी अगर नशें कोला दूर रक्खना ऐ ते स्पोर्ट्स आह्ली बक्खी लेई जाओ। जि'यां तुस दिक्खा दे ओ कि बच्चे इत्थै बैट बाल खेलदे आ, क्रिकेट खेलदे आ सचानी अड्डे पर। ते सचानी अड्डे पर मतलब कि इत्थै लोकें गड्डियां लग्गी दियां, पार्कां लग्गी दियां, कि बच्चे कि जेह्ड़े साढ़े ऐ, एह् आने आह्ली जनरेशन ऐ, बाहर कि इं'दे ताईं ग्राउंड होनी चाहिदी ऐ। कि एह् दिक्खो, राया ग्राउंड ऐ, सचैनी ग्राउंड ऐ, उद्धर बगुने ग्राउंड ऐ, स्मैलपुर ग्राउंड ऐ, जो कि साढ़े सचैनी बिच नेईं ऐ। कि एह् में दरखास्त करना सारे अग्गें कि इ'यै थुआढ़े अग्गें हत्थ जोड़ियै आखना कि ज्यादा ज्यादा इस वीडियो गी सपोर्ट करो कि बच्चे जेह्ड़े ऐ ना, आने आह्ले टैम च अपने ग्राउंड च खेले, मतलब ग्राउंड च खेले, क्रिकेट खेले जां कोई बी स्पोर्ट च गेम खेले, मतलब शैल ऐ। कि दिक्खो, साढ़े इत्थै बड़ी जनरेशन बड़ी खराब होइयां। में आपे खुद कि जेह्ड़ा में अपना कम्म बी करना होना, कम्म बी करना होना, में उस गल्लै च ना, में सारी किश चीजां खोई चुकी दी आं। कि में दिक्खो, आने आह्ले बच्चे इत्थै कि में एह् निं चांह्दा कि साढ़े इद्धर ग्रां दे बच्चे कि नशे च जान, नशे कोला दूर रौह्न। कि सानूं सिर्फ इक जमीन चाहिदी, भाएं थोह्ड़ी बी, मतलब, ग्राउंड मिले कि बच्चे जेह्ड़े उद्धर जाए खेलन। एह् दिक्खो, जूम मारो, दिक्खो, एह् बच्चे साढ़े इद्धर बैठे दे जेह्ड़े बैट बाल खेलदे, क्रिकेट इत्थै सचैनी अड्डे पर। ते बड़ा जरूरी कम्म ऐ। ते मंत्री सतीश शर्मा जी, लिंक तुसें बी पुज्जी जाग साढ़ा, ते तुस बी थोह्ड़ा जेहा ध्यान देओ। ते साथियो, एह् साढ़े कोल अज्ज दे फोटो, वीडियो, मुद्दे। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड च। प्रोग्राम गी पूरा दिक्खना, लाइक करना, शेयर करना और कमेंट्स बी करने। खबर दे कैप्शन दे बिच जेह्ड़ा मोबाइल नंबर दित्ते दा ऐ, ओह्दे पर अपने फोटो, वीडियो, सानूं मुद्दे भेजदे र'वो, ताकि अस अपने प्रोग्राम च उ'नेंगी शामिल करचै।